मैंने तो सॉरी टू से अक्सर ही लोगों का देखा है कि इतना वो प्लेट में जो है पूरा पहाड़ बना लेते हैं, जरा खाना कहीं भागा जा रहा है। तो प्लीज़ मैं ख़वातीन से भी रिक्वेस्ट करूँगी, तो माइंड मत करें आप। लोगों को देखा है, जैसे मुझे पता लगता है कि जी हम तो सिर्फ फ्रूट ही खाते हैं, तो कोई सिर्फ यानी किसी सिर्फ एक चीज़ पे होना मेरा नहीं ख्याल कि वो सही है, या फिर वो सिर्फ मीट ही खाए चले। हाय व्यूअर्स, मैं डॉक्टर शिरीन, मैं एक मेडिकल डॉक्टर हूँ और उसके साथ साथ न्यूट्रिशनल रिसर्चर भी हूँ। मेरी सारी जो है कोशिश वो इन वीडियोस के ज़रिए यही है कि आप सब में अवेयरनेस फैलाऊँ कि किस तरह से हम बीमारियों को शिकस्त दें और अपनी ज़िंदगी में कई सेहतमंद सालों का इजाफा कर सकें। तो आज मैं आपको बताना चाहती हूँ एक बहुत ही आम चीज़ के बारे में, लेकिन इससे पहले आपसे रिक्वेस्ट करूँगी, दरख्वास्त करूँगी, मेरी वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें और आगे शेयर करें। देखिए, मुझे ये बताएं कि डाइटिंग को आप क्या समझते हैं। डाइटिंग के जो मायने हैं असल में वो तो यही हैं कि अपने आप को आप जो है वो किसी एक ख़ास जो है खाने तक अपनी जो है उसको महदूद कर लें, फूड इनटेक को। और इसके अलावा ये कि वो एक अरसे तक, कि कोई शॉर्ट टर्म भी होती हैं, फैट डाइट्स भी होती हैं, कोई लॉन्ग टर्म जो होती हैं। लेकिन देखें, मेरा जो मशवरा है आपको वो ये कि जो इसका मकसद जो है ना मुख्तलिफ भी हो सकते हैं। किसी को वज़न कम करना है, किसी को वज़न ज़्यादा करना है, वो उसको भी डाइटिंग ही कहेंगे, जो कमज़ोर और दुबले लोग वज़न ज़्यादा करना। मतलब डाइट को मैनेज करना, उसको जो है अपने जो आपके मकासद हैं हेल्थ के, फिज़िकल के, अपने एक अच्छी शेप में आने के, वो या फिर ये कि किसी बीमारी से, जैसे कि डायबिटीज़ में है या कोई बहुत मोटे लोग हैं, ओबीज़ हैं, जो फरमा हैं, जिन्हें बहुत ज़्यादा के जिस्म पे चर्बी चढ़ी हुई है, तो उस हिसाब से। तो डाइटिंग अब आपको किस तरह की करनी चाहिए? डाइटिंग मेरा तो यही मशवरा है कि आप ऐसी करें कि जो आप हमेशा ही आपकी ज़िंदगी का वो हिस्सा बने। ये नहीं कि जी आपने एक मुख्तसर अरसे के लिए कि मुझे तो इतने किलो वज़न करना है, मेरा तो वेट इतना आ जाए, फिर तो मैं खूब खाऊँगी पीऊँगी, खाऊँगा मैं तो फिर आराम से। ऐसा नहीं होता। और नेचुरली मगर ऐसा होता भी है कि एक इंसान है, आखिर क्या करे, कब तक अपने आप को जो है वो परहेज़ करे और अपनी मनपसंद चीज़ों से, जो इतनी दिलरुबा बेकरी की चीज़ें हैं उनकी, तो उस तरफ आप जाओ तो खुशबू से ही खुद मेरा भी बंदे का दिल ललचाने लग जाता है। तो सबसे पहले तो आपको ये एडवाइस करूँगी कि जब भी आप जो है ग्रॉसरी ख़रीदने जाएँ, किसी बेकरी में जाएँ, तो घर से खाना वाना खा के पेट भर के जाएँ, ताकि जो कितना भी दिल लुभाने वाली वो आँखों को लगें और उनकी खुशबू जो है हम सूंघें, और उससे जो है मैं दिल कहे कि नहीं बस अभी तो ये खाना ही खाना है, मुझे ये डोनट खाना है, मुझे क्रोसेंट खाना है, या मुझे मिठाई खानी है। तो ये जो है आप उसको कंट्रोल कर सकें। अगर आप ये जो है भूखे पेट जाएंगे कुछ भी ऐसी चीज़ खरीदने, तो लाजमी आपके जो जहन में मकसद था उससे भूल भाल आप कहीं ना कहीं तो ये कर जाएंगे। बहुत ही कम लोग मैंने देखे हैं जो इतनी मजबूत होते इरादी के हों कि फिर भी खुद पे काबू पाए रखें। तो बैलेंस डाइट में देखें, डाइट के जो होते हैं ना 3 बेसिक होते हैं ना, एक मैक्रो न्यूट्रिएंट होते हैं। मैक्रो जो है ना कि बड़े न्यूट्रिएंट, बड़े ग़िज़ाई अज्जा, वो है कार्बोहाइड्रेट, फैट और प्रोटीन। जैसा कि मैं अपनी पिछली शुरू की वीडियोस में कह चुकी हूँ, तो आपको जिसको भी इस मामले में अपनी मालूमात लेनी है, अपनी सेहत दिमागी, जिस्मानी, हर तरह, क्योंकि ये ना समझें कि सिर्फ जिस्म का स्मार्ट होना ही डाइटिंग है। जिस्म स्मार्ट है तो आपका माइंड भी स्मार्ट होगा, और ये सब जो है वो टोटल आपकी जो वेलबींग इस पे डिपेंड करती है। तो ये है कि ना सिर्फ आप खूबसूरत और अच्छे लगेंगे, बल्कि जो है वो आप अच्छा फील भी महसूस भी करेंगे। तो आपको जैसे मैंने एक ये एडवाइस दी कि जब भी जाएँ आप ग्रोसरी स्टोर या बेकरी, मिठाई लेने या कुछ करने तब। दूसरे कि अगर आपको, मैंने तो भाई बड़ा ही कॉमन देखा है, अक्सर तो ख़वातीन जो है वो पता लगा कि उस रोज़ घर में खाना ही नहीं बन रहा है कि जी आज तो शादी में जाना है, कि बस वहाँ जाएँ और टूट पड़ें खाने पे। प्लीज़ अपनी सेहत का कुछ ख़्याल कर लें। इतनी जो रेट बढ़ रहा है बीमारियों का, और जो मिडिल एज में जो हम देख रहे हैं कि अचानक डेथ हो रही है, हार्ट अटैक्स हो रहे हैं, कैंसर का रेट काफ़ी बढ़ गया है, जितनी भी यानी कि जानलेवा इलनेसेस है वो भी बढ़ती जा रही हैं। वो सब हमारी इन्हीं जो है ना, जिनको हम कुछ भी नहीं समझते कि ये कुछ भी नहीं है, क्या है भाई, कभी कभार तो जाते हैं, क्या फिर भी खुद को तरसाएं, अरे देख लेगा अल्लाह ताला है ना, वो करम करने वाला है, वो करम करेगा। देखें, अपनी कोताहियों को आप नौज़ुबिल्लाह अल्लाह के सर जो है वो, सॉरी सर नहीं मैं कह रही हूँ, अल्लाह को उसका वो करके ना अपने दिल को तसल्ली दें। लेकिन ये कि खाना बराबर अपने वक्त पे, जैसे आप घर में खाते हैं वैसे खाएं, ताकि आप जहाँ शादी वगैरह में या किसी भी इस तरह की तकरीबात में जा रहे हैं तो आप
کھانے پہ نہ ٹوٹ پڑے، اور ایسی چیزوں پہ جیسے جہاں پہ کہ آج کل تو بہت ہے نا کہ آئس کریم ہی پتہ لگا کہ 5-7 قسم کی ہے، پھر دوسرے اور بھی میٹھے ہیں، تو آپ کا دیکھا جا رہا ہے کہ ہاتھ ہی نہیں رکنے پا رہا ہے۔ میں نے تو سوری ٹو سے اکثر ہی لوگوں کا دیکھا ہے کہ اتنا وہ پلیٹ میں جو ہے پورا پہاڑ بنا لیتے ہیں، کھانا کہیں بھاگا جا رہا ہے۔ تو پلیز میں خواتین سے بھی ریکویسٹ کروں گی، مائنڈ مت کریں آپ کہ یہ سوچ کے کہ جی آج تو شادی میں جانا ہے، ہماری کھانے پینے کی چھٹی ہوئی، چلو ہم اپنا میک اپ پارلر وغیرہ وہ آپ کریں جو آپ کو کرنا، ٹھیک ہے، لیکن وہ جو نارمل کھانا ہے ایک گھر میں وہ آپ نے کھانا ہے، وہی کھا کے گھر سے نکلنا ہے۔ میں نے تو بلکہ اتنے بھی جو ہے سمجھدار لوگ دیکھے ہیں، خود میری اپنی جو سسٹر ان لا تھی، میری نند تھی بڑی، اور میرے ایک اور جو ہیں اور فیملی میں جاننے والے 2-4 اور لوگوں میں، کہ وہ جب جاتے ہیں کھانے کہ جی شادی میں تو ہم لفافہ دینے جاتے ہیں، کھانا تو ہم گھر سے ہی کھا کے جاتے ہیں، ہمیں نہیں کھانا شادیوں والا، کیونکہ دیکھیں پتہ نہیں کس طرح کا تیل یوز ہوتا ہے، آئل جو ہوتا ہے اس طرح کا ہوتے بلا شبہ مزیدار ہے، کھا لیں وہ بھی، مگر کوشش کریں کہ اس میں آپ انہیں چیزوں کا خیال رکھیں کہ کاربوہائیڈریٹ وغیرہ، روٹی، نان، روغنی اور یہ سب نہیں، تھوڑا بہت ہے آپ نے کچھ جو ہے پروٹین ہے، جو بھی گوشت وغیرہ ہے وہ کھا لیا۔ میٹھا آپ ضرور اس کا لطف لیں، ایک دو چمچ لے لیں، اور دیر تک چھوٹے چھوٹے اس کے جو ہے وہ منہ میں رکھیں تاکہ ذائقہ محسوس ہو، اپنیت اور جو وہ ہے وہ زبان کے ذائقے سے مائنڈ تک میسج پہنچتا ہے، تو وہ آپ کو مائنڈ کو میسج پہنچ جائے گا، تو آپ کو وہ سیٹسفیکشن ہو جائے گی، جی ہم نے میٹھا کھا لیا، آپ کے وہ ڈوپامائن جو ہے جو خوشی کے ہارمون ویسے ہی ریلیز ہوں گے۔ تو سب سے پہلے آپ یہ سمجھ لیں کہ یہ جو میکرو نیوٹریٹ ہیں 3 وہ ہونے چاہیے، اور کتنے ہونے چاہیے۔ میں نے بعض لوگوں کو دیکھا ہے، جیسے مجھے پتہ لگتا ہے کہ جی ہم تو صرف فروٹ ہی کھاتے ہیں، تو کوئی صرف یعنی کسی صرف ایک چیز پہ ہونا میرا نہیں خیال کہ وہ صحیح ہے، یا پھر وہ صرف میٹ ہی کھائے چلے جا رہے ہیں، کسی ایک چیز کو اپنا لیتے ہیں، اٹس ناٹ گڈ۔ تو بہتر یہ ہے کہ آپ اپنی جو ہے پلیٹ کو آپ جو ہے سمجھ لیں، ایک ڈیش ڈائٹ ہوتی ہے نا، ڈائٹری اپروچ ٹو اسٹاپ ہائپر ٹینشن، وہ بلڈ پریشر کے لیے، لیکن وہ میں سمجھتی ہوں سب سے بیسٹ ہے ہر طرح کے اس کے لیے۔ اس کا یہ ہے کہ آپ پلیٹ کو 4 حصوں میں تقسیم کر لیں، سوچیں 4 کارنر، ویژنری لے لیں، امیجن کر لیں، تو ایک کارنر میں آپ کے جو سلاد ہے، لازمی ہے سلاد ہے، ایک ٹرائنگل جو ہے 4 ٹرائنگل بن گئے نا، ایک ٹرائنگل میں پلیٹ کے جو ہے وہ آپ کے گوشت ہے، پروٹین ہے، ایک ٹرائنگل میں آپ کے کاربوہائیڈریٹ ہے جو بھی تھوڑا بہت ہے، چاول ہے یا روٹی ہے، پتلی روٹی ہے وہ ہے، اور ایک جو ہے ٹرائنگل اس میں آپ کے کوئی بھی گھر میں پکی سبزی، دال ہے۔ اس طرح سے اگر آپ بیلنس ڈائٹ لے کے چلیں اور ہمیشہ ہی اس کو رکھیں، اپنائے رکھیں، تو نہ صرف آپ کا وزن جو ہے وہ مینٹین رہے گا، بیلنس رہے گا، بلکہ آپ کی جو ہے اوور آل زندگی پہ پورا اثر پڑے گا، آپ کسی بھی مزید سیریس بیماری میں انشاءاللہ نہیں گرفتار ہوں گے۔ تو امید کرتی ہوں اور آپ سے درخواست کرتی ہوں میری ویڈیو کو لائک کریں، سبسکرائب کریں اور آگے بھی شیئر کریں۔ ملتے ہیں نئی معلومات کے ساتھ اگلی ویڈیو میں، تب تک کے لیے بائے۔